नमस्कार दोस्तों। आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल, तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता देखिए, खेसारी लाल यादव के फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे के ऑफिशियल आल है, जो कि एगो रिकॉर्ड बना दिले बा। जी हाँ, जो कि एगो नया रिकॉर्ड बयान 2021 के एगो नया रिकॉर्ड बना दिले। करीब 8 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर लिया, जो कि ऑफिशियल ट्रेलर जो गाना न वीडियो बा, जो कि ऑफिशियल ट्रेलर बा, जो कि फिल्म के खेसारी लाल यादव जी के, जो कि दुल्हन वही जो पिया मन भावे के 8 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा, जो कि आप लोग के प्यार द्वार से। तो आप लोग के जो कि कल सुबह खेसारी लाल यादव जी के धोखा देती है 2 के वीडियो रिलीज किया जाएगा SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर। तो आप लोग खेसारी लाल यादव जी के नया दर्द भरा गाना देखे खातिर या सुने खातिर वीडियो रिलीज किया जाएगा डायरेक्ट आप लोग के बीच में। धोखा देती है 2 के, तो SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर। तालु आप लोग आज देखी खेसारी लाल यादव के फिल्म के ऑफिशियल रिलीज किया गया था, जो कि फिल्म के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भावे के, जो कि 8 घंटा में तो 1 मिलियन व्यू प्राप्त कर दिले बा। पहला रिकॉर्ड बना दिले बा, अब दूसरा रिकॉर्ड का बनाने में बा, सब आगे देखे के बा। तो आप लोग के कल जो कि धोखा देते 2 के वीडियो देखे के और सुने के न भूलम। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में बहुत ही जल्द।